मातली में बरे सगीर जे पहिरें सिंधी फिल्म एकता जे हिदायतकार बाय सकाफ़त रईस करीम बख्श निज़ामाणी जी 43वीं वरसी सादगी सां मल्हाई वई। जीअं सिंध तहरीक जे चेयरमैन सूर्य सिंधी, मातली ताज अॻवान रफ़ीक मेमण, मुमताज़ ज़ौहर, जबल सिंधी सियासी समाजी अॻवाननि शिरकत करे रईस करीम बख्श निज़ामाणी मज़ार ते पहुची गुलनि जी चादर चाढ़े खेसि लफ़्ज़नि जी भेटा पेश कई वई। नाम्यारे लेखक कहानीकार सिंधी पहिरीं फिल्म बरसगीर जी एकता जे डायरेक्टर हीरो रईस करीम बख्श निज़ामाणी बाबाए सकाफ़त जी अॼु 42वीं वरसी आहे ऐं उहा वरसी हर साल जियां असां हिते मज़ार ते ईंदा आहियूं पंहिंजो फ़र्ज़ु सम्झी ऐं उनजी असां जीअं सिंध तहरीक तरफ़ां मज़ार ते हाज़िरी भरी आहे, चादर चाढ़ी आहे। कंहिं शाइर चयो आहे त माण्हू त मिटीअ जो आहे पर किरदारु वॾी शइ आहे। रईस करीम बख्श निज़ामाणी खे 42 साल गुज़री चुका आहिनि, पर हुनजो जेको सिंध जे लाइ पोरियो, हुनजो जेको सिंध जे लाइ जदोजहद ऐं ख़ासि करे उन वक़्तु जॾहिं साईं जीएम सैयद खे समूरा जागीरदार मीर पीर छॾे चुका त उन वक़्तु रईस करीम बख्श निज़ामाणी ऐं हफ़ीज़ कुरैशी सीनियर 2 माण्हू हुया जेके साईं जीएम सैयद सां गॾु बीठा रहिया। ऐं रईस करीम बख्श निज़ामाणी ऐं साईं जीएम सैयद जी जेको फैमिली हिक ॿिए सां एतिरी वेझी हूंदी जो हुनजो 12 बचे अचण वञण हूंदो। साईं जीएम सैयद जॾहिं बि मातली ईंदो त रईस जे घर रहंदो अंदरि, छाकाणि हू सम्झंदो त सन खां पोइ मुंहिंजो ॿियो घर जेको आहे सो मातली आहे। साईं जीएम सैयद जेॾे वॾे क्लास जो माण्हू हुयो, अहिड़ा ई हुन जा जेके पैरोकार हुया, अहिड़ा ई हुन जा साथी बि एॾे अज़ीम किरदार ई अॾोल किरदार जा मालिक आहे। रईस करीम बख्श निज़ामाणी राग जो कोॾियो ऐं हू फुलेली जे कप ते वेही करे जॾहिं राग ॿुधंदो त ईअं लॻंदो हो त को जेको आहे सो राय ॾियाज जेको आहे सो चंग पियो ॿुधे त ही सुरंदो पियो ॿुधे जेको आहे सो जेको लतीफ़ जेको आहे सो ॻायो आहे त इंतिहाई तमामु वॾो माण्हू, बा किरदार ऐं बा अख़लाक ऐं महिमान नवाज़। अॼु बि रईस जी फैमिली असां सां गॾु आहे, उनजो वॾो फर्ज़ंद असां सां गॾु आहे, असांजो वॾो आहे, मोहसिन आहे। असीं सम्झूं था त ज़िंदा क़ौमूं पंहिंजे किरदारनि खे विसारींदियूं न आहिनि। जेके क़ौमूं पंहिंजे किरदारनि खे विसारे वेंदियूं तारीख़ जी सिफ़ाए हस्ती तां मिटिजी वेंदियूं आहिनि। त अहिड़े ई राय ॾियाज जहिड़े किरदारु रखंदड़ माण्हू जी वरसी ते असीं खे सलाम पेश कयूं था ऐं वचन कयूं था त साईं जीएम सैयद जेको ही कुहाड़ी वारो झंडो ऐं जेको वतन सिंधु देश जो फ़िक्र ऐं फ़लसफ़ो असांखे ॾेई वियो आहे, उन ते असां हयाती जी आख़िरी दम ताईं जदोजहद जारी रखंदासीं। रईस जी वरसी ऐं साईं जीएम सैयद जे अॾोल पैरोकार ऐं बा ईमानदार ऐं बा किरदार साईं जीएम सैयद जे साथी शहीद शफ़ी मोहम्मद करनाणी जी अॼु सालगिरह आहे। ही ॿई प्रोग्राम माना गम बि आहे ऐं ख़ुशी बि आहे। गम आहे त हिकु अहम किरदार असांखां विछड़ी वियो, ख़ुशी आहे त असांखे अॼु हिकु क़ौमी तहरीक जो अहम बहादुर अॻवान मिलियो। त इहे ॿई प्रोग्राम असीं हर साल सेलिब्रेट कंदा आहियूं, मल्हाईंदा आहियूं। अॼु रईस जी वरसी ते ऐं खेसि झुकी सलाम पेश कयां थो त रईस जेसि ताईं सिंध हूंदी, जेसि ताईं सिंध जी क़ौमी तहरीक हूंदी ऐं फ़िक्र सैयद खे मञण वारा हूंदा, तेसीं ताईं जेको आहे सो तुंहिंजो नालो तारीख़ में ज़िंदा ऐं जावेद रहंदो।
रईस करीमबख्श निज़ामाणी जी 43 वरसी जे मौक़े ते मशल बरदार रैली कढी वई। मातली ताज सदर रफ़ीक मेमण मुमताज़ ज़ोर ऐं ॿियनि लफ़्ज़नि जी भेटा पेश कंदे चयो त रईस करीमबख्श निज़ामाणी बर सग़ीर जी पहिरीं सिंधी फिल्म एकता जो हीरो ऐं डायरेक्टर हो। हुन जी मौजूदगी में फुलेली वाज भरिसां ठहियल मां नेस्ट नाले संदसि बंगले ते मुल्क जे नाले वारनि फ़नकारनि जा मेला मतल हूंदा हुआ। अॻुवाण वधीक चयो त रईस करीमबख्श निज़ामाणी जे दोस्तनि में साईं GM सैद इब्राहिम जोयो, मीर हैदर अली टालपुर समेत केतिरा ई दोस्त शामिल हूंदा हुआ। मातली खां या जदोजहद कंदी ॿोली लाइ इंशाअल्लाह इन जो असरु सॼी सिंध ते पवंदो। असीं सवे हज़ारे माण्हू गॾु करे पंहिंजी ॿोली जो दिफ़ा कंदासीं। हिन ॿोली लाइ नारायण शयाम चयो आहे, अलाह इहे न थिए जो किताबनि में पढ़िजे हुई सिंध ऐं सिंध वारनि जी ॿोली। असांखे हाणे इहे ख़दशा, असांखे इहे वहम वराए विया आहिनि, असांजी ॿोली जो ख़ात्मो थो थिए। तंहिं करे असीं ॿोली बाबा सकाफ़त जो पैगाम खणी असीं तइलीम ऐं ॿोली लाइ इंशाअल्लाह मुसलसल भरपूर जदोजहद कंदासीं।